अड़ी उसरा साइन हिजुमा और आपन अपिन जगह हटाओ जहां जहां रे ठोकरा ओना जगह ते सेटल हो। Please subscribe my YouTube channel. जोहार गे ठीक सेटर हुई कना तो सेटर हुई कना मेने इदी पे बिना पैसा ते ñamok कना इदी पे ñelok kana noa ko ñelma शिशु बालक कुकुरा लड़ाई शिशु बालक कुकुरा लड़ाई एथिरे जे बालक माने अंशग्रहण करना चाहती सेमाने अति शीघ्र पड़िया प्रवेश करନ୍ତୁ। हो हो हेलो Olchiki दुलरिया आरबांग धरिए को मेना सांताल Olchiki बोई फ्री ते ñamok kana तो जहां गे नोआ रस्का मेना एनखान ओना इदी दाड़ेयाबो। सिर्फ चाल लगी एतो नेहर किनाय आतुरिन माझी बाबा मन जगन्नाथ माडे तकिन नुकिन जितकारिया सिर्फ तीन चाल किना शिशु बालक मानकर कुकुड़ा लड़ाई प्रथम स्थान अधिकार करछन्ती उदयनारायण सोरेन, द्वितीय स्थान अधिकार करछन्ती महेश साकी ग्राम मझीगांव। अड़ी अड़ा सारहाव अभी कड़ा गिद्रा हों अभी ना गोड़ा तलाते हम गोई जुमा এই খেলକୁ ଆମ କମିଟିର ରାମ ମାର୍ଣ୍ଡି ପରିଚାଳନା କରିବ, ତାଙ୍କୁ ସହଯୋଗ କରିବେ ବାଲକ ମାର୍ଣ୍ଡି। 200 ମିଟର ଦୌଡ଼ ପ୍ରତିଯୋଗିତା ଏହାକୁ ରାମ 3 ରାଉଣ୍ଡ କମ୍ପ୍ଲିଟ ହେବ। बारसाय मीटर गढ़ हेपरा नोआरे पुइलू सिरपा किना में टका भगवान हसा अतु गोविंदपुर, दोसर सिरपा किना में टका राहुल हसा अतु ढलडुंगरी। ओनारे अबिन बाना नोआ सिरपा चल लगिन ते अतुरेन माझी बाबा मन जगन्नाथ मारी लेकिन नुकिन जीत करिए सिरपा किन चल लगिन। 200 মিଟর প্রথম স্থান অধিকার করছেন ভগবান হাসদা গ্রাম গোবিন্দপুর, দ্বিতীয় স্থান অধিকার করছেন রাহুল হাসদা গ্রাম খলডুঙ্গি। আর নোয়া সিফল কিনচালা কিনকেরা अतुरीन माझी बाबा मन जवळात मध्ये टिकीन। हाँ अड़ी रस्का कथा नेतो जहां नवा टुकुज दाल हेपराव कुड़ी बुल को नेले ताहे इंजीनियर श्रीयुक्त करुणा टुडू। इसी महेश शर्मा हाँ बर्तमान बालक मानकर 800 हाँ प्रथम राउंड कम्प्लीट होइछि। आमर भलंटियर भाई मानक अनुरोध करिवे से माने नजर करिवे टिके। हाँ सेकंड राउंड कम्प्लीट होइछि। थर्ड राउंड कम्प्लीट। चतुर्थ राउंड मध्य कम्प्लीट होइछि। Fifth round. Sixth round. Seventh round. Eighth round. Ninth round. 10th round. 11th round. हाँ बर्तमान शेष राउंड फाइनाल राउंड। हाँ 12th complete समाप्त हो जाए। Odisha police Narsingh Hansda are दोसर सिर्पा चला गाँव प्रेसिडेंट जगन्नाथ टुडू। अरे अल्लाह गाँव के पास से कौन बना के रेडी। ହଁ, ପ୍ରଥମ ରାଉଣ୍ଡ ଶେଷ ହୋଇଯାଇଛି। ସେକେଣ୍ଡ ରାଉଣ୍ଡ, ହଁ, ବର୍ତ୍ତମାନ ଶେଷ ରାଉଣ୍ଡ, ଫାଇନାଲ ରାଉଣ୍ଡ। ଶାନ୍ତି ମାଝୀ, ଗ୍ରାମ କାଶିଆବେଡ଼ା, ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛନ୍ତି ଚୂଡ଼ା ସୋରେନ, ଗ୍ରାମ ଧରକି। ଏହି ପୁରସ୍କାର ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି ଗ୍ରାମର ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଶ୍ରୀ ଯୁକ୍ତ ଜଗନ୍ନାଥ ଗୁରୁ। ᱱᱚᱣᱟ ᱚᱞ ᱪᱤᱠᱤ ᱟᱹᱠᱤᱞ ᱵᱷᱟᱱᱰᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱵᱚᱭᱦᱟ ᱵᱚᱦᱤᱱ ᱠᱚ ᱥᱮᱞᱮᱫ ᱟᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱩᱱᱠᱩ ᱱᱮᱦᱚᱨ ᱠᱚᱣᱟ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱧᱩᱛᱩᱢ ᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱹᱛᱩ ᱧᱩᱛᱩᱢ ᱚᱞ ᱦᱩᱭ ᱢᱟ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱚᱞᱪᱤᱠᱤᱛᱮ ᱟᱹᱠᱤᱞ ᱵᱷᱟᱱᱰᱟᱨ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱩᱠᱞᱤ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱚᱞ ᱠᱟᱱᱟ ᱩᱱᱠᱩ ᱢᱟᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱫ ᱜᱮᱭᱟ, ᱛᱚᱵᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱵᱟᱨᱦᱮ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱟ ᱟᱸᱡᱚᱢ ᱥᱟᱱᱟᱭᱮᱫ ᱵᱚᱱᱟ ᱟᱨ ᱟᱸᱡᱚᱢ ᱯᱮ ᱛᱟᱵᱚ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱚᱞᱪᱤᱠᱤ ᱠᱩᱠᱞᱤ ᱨᱮ ᱪᱮᱫ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱩᱠᱞᱤ, ᱠᱩᱫᱩᱢ ᱨᱮ ᱠᱩᱲᱤᱫ ᱠᱩᱲᱤᱫ ᱠᱩᱫᱩᱢ ᱨᱮ ᱠᱩᱲᱤᱫ ᱠᱩᱲᱤᱫ ᱛᱷᱩᱵᱩ ᱢᱚᱪᱟ ᱮᱛᱟᱝ ᱞᱩᱴᱤ ᱯᱮᱴᱮᱨ ᱦᱚᱲᱢᱚ ᱜᱚᱡᱟᱜ ᱪᱩᱯᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱮᱱᱮᱫ ᱫᱚ ᱪᱮᱫ? ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱩᱠᱞᱤ, ᱠᱩᱫᱩᱢ ᱨᱮ ᱠᱩᱲᱤᱫ ᱠᱩᱲᱤᱫ ᱛᱷᱩᱵᱩ ᱢᱚᱪᱟ ᱮᱛᱟᱝ ᱞᱩᱴᱤ ᱯᱮᱴᱮᱨ ᱦᱚᱲᱢᱚ ᱜᱚᱡᱟᱜ ᱪᱩᱯᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱮᱱᱮᱫ ᱫᱚ ᱪᱮᱫ? ᱫᱚᱥᱟᱨ ᱠᱩᱠᱞᱤ, ᱫᱚᱥᱟᱨ ᱠᱩᱠᱞᱤ, ᱠᱟᱴᱠᱚᱢ ᱥᱟᱵ ᱵᱷᱮᱱᱛᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱮᱱᱮᱫ ᱫᱚ ᱪᱮᱫ? এবং শঙ্কর হেমব্রম রাহেড়বেড়া রিং খেলরে প্রথম স্থান অধিকার করেছেন এবং দ্বিতীয় স্থান অধিকার করেছেন চম্বল সরেন। দ্বিতীয় স্থান অধিকার করেছেন চম্বল সরেন, পাহাড়পুর। এই পুরস্কার বিতরণ করছেন মিস্টার সীতারাম সরেন। সোনালী মুর্মু, জামুড়ি। বেলুন ফোড়া প্রথম স্থান অধিকার করেছেন সোনালী মুর্মু, জামুড়ি এবং দ্বিতীয় স্থান অধিকার করেছেন রীনা নায়ক, গোবিন্দপুর। সাধারণ জ্ঞান পরীক্ষা প্রথম স্থান অধিকার করেছেন রতন চন্দ্র টুডু এবং দ্বিতীয় স্থান অধিকার করেছেন গাছান্দ্র। ହଁ, ଏହି ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ ଆମ କମିଟି ତରଫରୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ହଁ, ଗୋଟେ ରାଉଣ୍ଡ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇଯାଇଛି। ଆମ ଭଲଣ୍ଟିୟର ଭାଇମାନେ ଟିକେ ନଜର କରିବେ ଯେ ପ୍ରଥମରେ ଅଛନ୍ତି। ହଁ, ସେକେଣ୍ଡ ରାଉଣ୍ଡ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇଯାଇଛି। ହଁ, ବର୍ତ୍ତମାନ ଲାଷ୍ଟ ଫାଇନାଲ ରାଉଣ୍ଡ। ବାଳିକା ମାନଙ୍କର ସାଧାରଣ ଜ୍ଞାନ ପରୀକ୍ଷା, ଏଥିରେ ତମମାନଙ୍କର ସମୟ ଅବଧି ମାତ୍ର 10 ମିନିଟ୍ ରହିଛି। ସାଧାରଣ ଜ୍ଞାନ। ହଁ, ଆଉ ତମମାନଙ୍କର ନାଁ ଗାଁ ଲେଖିବାକୁ ଭୁଲିବ ନାହିଁ। ପ୍ରଥମରୁ ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀ। ଜ୍ଞାନ ପରୀକ୍ଷା ନା ଚାଲୁ ନା ତବ। ଶିଶୁ, ବାଳକ, ବାଳିକା ମାନ